जेन मया, जेन दुलार ला पाए बर हमन अतना मेहनत करथन, जैसे कि रिजल्ट पाए बर विद्यार्थी मन पढ़ाई करथे, अउ जब पढ़ाई करे के बाद परीक्षा देथे, अउ परीक्षा के बाद में जब रिजल्ट आथे, त रिजल्ट ला देख के जैसे विद्यार्थी, स्टूडेंट्स मन ला खुशी होथे, वैसने खुशी हमन ला होथे जब फिल्म ह रिलीज होथे। काबर के हमन बहुत मेहनत करथन फिल्म बर, एक एक सीन बर, एक एक डायलॉग बर, एक एक शॉट बर हमन बहुत ज़्यादा मेहनत करथन, अउ हमर मेहनत के ये फल रहिथे, दर्शक मन के ऊपर रहिथे। हमर पूरा मेहनत ला दर्शक मन चुटकी मा बुरा बोल देथे या फिर चुटकी मा ओमन ला पसंद आ जाथे। त हमन पूरा का पूरा दर्शक मन के मया के ऊपर मा डिपेंड रहिथन, अउ बहुत अच्छा लगत हे। सर, एक आध डायलॉग हो जाए। फिल्म मा एक डायलॉग हवय। फिल्म जैसे के नाम एकर ससुराल हे, अउ ससुराल के एक मैं आप मन ला खूबी बताना चाहत हूँ, काबर के मोर त बिहाव हो गे हे, जेकर बिहाव नहीं होए हे, ओमन ला बताना चाहत हूँ कि बिहाव एक ऐसे लाड़ू हे, आप मन हमेशा सुनथव, जेन खाही तेन पछताही, जेन नहीं खाही ओहू पछताही। त मैं हा खा के पछताए भी हूँ, मजा भी पाए हूँ। कैसे मजा पाए हूँ, तेला देखे बर आप मन ला फिल्म देखे ला पड़ही। अउ फिल्म मा एक बात अउ बतात हूँ यार, बिहाव के बाद में काम बहुत करे ल पड़थे। अपन बाई बर मोला सब्बेरे उठ के बाल्टी बाल्टी पानी लाए ल पड़िस हे। त जब मैं पानी लात रहे हूँ, तो मोर संगवारी मन मोर भारी हंसी उड़ात रहिस हे मोला। जब भी सब्जी लेना जाए ल, सब्जी ले बर मैं हा थैला लेके जात रहे हूँ, तब मैं अपन संगवारी मन ला अइसन बेवकूफ बनाए हूँ। जब ओमन बोलिस के कैसे जोरू के गुलाम हो गेस बे, तो मैं बोले, "नहीं बे, बाई बर नो हे, अम्मा बर हे बे।" ये डायलॉग हवय, एला दर्शक मन बहुत ज़्यादा पसंद भी करत हे। मोला उम्मीद है जेन देखही ओमन ला भी पसंद आही। नवा साल के, नवा बछर के जतका हमर दर्शक मन हवय, सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई, बहुत सारा दया मया अउ आशीर्वाद अउ प्यार अउ स्नेह। सब झन नवा साल ला वैसने मनाओ जैसे आप मन के पुराना बछर गे हे, लेकिन पुराना बछर में जेन गलती होए तेला झन करहू, अउ जेन आप मन के ड्रीम हे, जेन सपना हे, ओला अपन नवा बछर में पूरा करहू। सीजी नरेश, मैं हमेशा से बोलता हूँ, पिछली बार भी इंटरव्यू में बोले रहे हूँ कि मोला लगथे कि यूट्यूब में जतना चैनल हे, वो सब में सबले बढ़िया नाम आपेच के चैनल के हवय, सीजी नरेश। जब भी ये नाम ला देखता हूँ तो मोला लगथे ये नाम से मैं एक ठन फिल्म बना लूँ का यार, त हो सकथे एक आध फिल्म भी बन जाही सीजी नरेश। धन्यवाद सर। धन्यवाद, thank you.